जय सतनाम संगवारी हो, संगवारी हो, गुड मॉर्निंग। आप मन कइसे हो? बने हो संगवारी हो? मोर बुखार आवत हे। हाँ, मोर टोटा पूरा बैठ गे हवय। संगवारी हो, मैं बताए रहूँ तेजपुर घूरे ला आए हूँ दीदी घर कहिके, त यहाँ फेसबुक फ्रेंड मिलिस हे ढेर झन, मोला बहुत खुशी मिलिस हे। यहाँ ढेर झन मोर फ्रेंड हवय कहिके, त एक झन फ्रेंड ह मोला रिक्वेस्ट करत रहे हमर घर आबे कहिके, त हमन उखर घर गे रहन। एक रात उखर घर रहेन, उखर फूफू ह फ्रेंड हे मोर, मतलब, त मोरो फूफू हे, मैं फूफू कहिथंव ओला, त उहू किहिस हे हमर घर आबे कहिके, त आज हमन उखरे घर हवन। त मैं आप मन ला देखावत हूँ, इमन किहिन हे चीला रोटी खाबो कहिके, त चीला रोटी बनावत हन हमन ह। हाय रे, हपटी गे गिरा। एदे चीला रोटी डारे हवन। ये दे पीछे ये महिपाल, हाँ। हाँ, ये हरा नाया दीदी है। अब संगवारी हो, बेगना चटनी और चीला रोटी। बेगना चटनी है, कोई कति गई बेगना चटनी घुरे गई का? हाँ, बेगना चटनी। ये तो बेगना चटनी है। बेगना चटनी और चीला रोटी बनाए हे संगवारी हो, खाबो। तोला कइसे लगही चीला रोटी खा के अभी? एकदम मैं खाए बर बहुत एक्साइटेड हवं तोर चीला रोटी। हाँ, वो बहुत एक्साइटेड हवय चीला रोटी खाए बर। अउ फूफा है दिगी खात होय। फूफा, कइसे लगा चीला रोटी खा के? एकदम बढ़िया, एक नंबर। एक नंबर बने हे। हाँ, बढ़िया लागत। हाँ। आप मन सुने हो, बढ़िया लगत हे कि इसे। संगवारी हो, वीडियो ला इतने में एंड करत हन, बाय बाय। आप मन ला खाए बर होई त मोला बुला ला, मैं बना के दे दहा। बाय बाय।